ये तुम्हारा सूर्यवंश करती प्रणाम करे बाबा। सबर सुंदर कबीरा साथे धनु थे हुई रक्षी भगीरथ उभयले मध्य पुरे गंगा देव नाम कंकर भगीरथ नाम अनुसारे भगीरथ जगिलाई। अरे नदी को नंबर पर सुन हमें गंगा नदी किपरि पार हवा बाबा ओ नदी को भाई को सितारे न हमारा सितारे न কিন্তু ছাড়া বুঝে ও এইখানে নবী को भाई को পাশে কোটা देखो देखो हाँ हे धीवरा कभी हे नाबिका एकुड़ा पुनारा हमें गंगा नदी पार हेबू नहीं नहीं महाप्रभु जाई हबनी सेकुला को जाई हबनी ततरा ना पानी गरुची हमर ततरा ना पानी गरुची हमर दरकार प्रबल कोना हमर दरकार प्रबल कोना अच्छा आछो आछो धीवरा पारा आसो आसो हे ऐसा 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 है दीवारा आसो आसो ऐसा ऐसा है दीवारा आसो आसो हे धीवरा करो बेगे गंगा पारा बिधि हजी बुआ धको हुए ओसुरा ओरा बाजी तनु घिना सुखी जाए कंठ प्राण उचित मूलनीरा कर तू पार बहु दूर आभे जीवटी बसी चुकुड़ारी राशि निया आदर देखो ना हे धीवरा ए पारिथि नाणी आस एकुड़ा पुनारा हे धीवरा ए गुड़को नाण हमें गंगा नदी पार आमे गंगा नदी पार हेबू नहीं नहीं जाई हबनी हमर ततरा ना पानी गरुची कोना ना पानी गरुची प्रबल कोना भाई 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 एकर भाई मछी नई ना रखी मती करे ना रखी कहूची ततरा ना पानी गरुची बहुची ददरा पानी होची एटा को उपास करूची भाई एजा को उपास करछ भाई एने सूर्य का प्रखर किरण ए सुजो को पोखर के बाली नदी मोर पाद बाली करे मोर फाटा लखन धजे कर लखन अच्छा आदि को रखी ओ नबी को पुगा हे नबिका हे नबिका। आप नबिका अच्छी हां बधीर हेला धीवरा सुनो ना हो आम्हा हां और बधीर हेला धीवरा सुनो ना हो आम्हा
ସାନଲ এইঠো ମୋର ସାନଲ ଏ ମୋର ସାନଲ ଫଣ ବାଜି ତମ ନକିରଣ ଝାଉଳି ଯାଉଛି ତାର ପ୍ରିୟ ଶରୀର ପାଦ ତାକି ଯାଇ ତାହାର আসনিয়া যাহা কুহ আসনিয়া যাহা কুহ দেবু সত্তর বহু বধেটা নুহে প্রভু ପ୍ରଭୁ ଲାଗି ଆଉ ଏ ଚିହ୍ନିଛି ସିଏ ବଧିର ନୁହଁ ପ୍ରଭୁ ତୁମକୁ ଦେଖି ଜାଣିପାରିବାରୁ ମୁଁ ଡଙ୍ଗା ନେଇ ଆଉ ପଳେଇଲି ମୁଁ ବଧିର ନୁହଁ ପ୍ରଭୁ ତୁମକୁ ଦେଖି ଜାଣିପାରିବାରୁ ମୁଁ ଆର ପାରକୁ ନେଇ ଯାଉଥିଲି ମୋର ଡଙ୍ଗା ନିଶ୍ଚୟ ତୁମକୁ ପାର କରିନେବି ଆମ ଡାଇଲଗ ଆହୁରି ଭଲ ଥିବ ମୁଁ ମଧିର ନୁହେଁ ପ୍ରଭୁ ତୁମକୁ ଦେଖି ମୁଁ ସବୁ ଜାଣିପାରିଲି ଆଉ ସେଥିପାଇଁ ନବ ନେଇ ଆର ପାରିକୁ ଚାଲି ଯାଇଥିଲି ଏ କ'ଣ ଭାବି କିନ୍ତୁ ମୁଖ ମଣ୍ଡଳରେ ଥିବା ବିଷାଦର ଛାୟା ବିଷାଦ କଥା କାହିଁକି ପଚାରୁଛନ୍ତି ମହର୍ଷି ସିଏ କ'ଣ କହିବ ମୁଁ କହିବି ଏଇଟା ବିଷାଦ କଥା କାହିଁ ପଚାରୁଛନ୍ତି ବାବାଜୀ ମହାପ୍ରଭୁ ବିଷାଦ କଥା କାହିଁ ପଚାରୁଛନ୍ତି ବାବାଜୀ ମହାପ୍ରଭୁ ଡଙ୍ଗାଟା ପରା କାଠରେ ତିଆରି ଏ ଡଙ୍ଗାଟା ପରା କାଠରେ ତିଆରି ହଁ ଦେଖୁଛି ତ କିନ୍ତୁ ଏଥିରେ ଅବିଶ୍ୱାସ କରିବା କାରଣ ଅବିଶ୍ୱାସ କେମିତି କରିନଥାନ୍ତି ତୁ ଏପଟକୁ ଆସୁନୁ ହେଡ୍ କାଠି ଆଇଲୁରେ ଏପଟେ ତୁ ଏପଟେ ମିଞ୍ଜା ହାଇ ବୁଝା ବାବାଜୀ ମହାପ୍ରଭୁ ଟିକେ ଭଲରେ ବୁଝା ହଁ କୁହ ନା କୁହ ତୁମ ବିଷାଦର କାରଣ ଏଇ ନାପରେ ଏଇ ଡଙ୍ଗାରେ ମୁଁ କେତେ ମୁନି ଋଷି ପାର କଲେଣି ବୁଝାରେ ପୁଅ ବୁଝା କୁହ ହଁ କୁହ ନା କୁହ ତୁମ ବିଷାଦର କାରଣ ଜଗତେ ପଡ଼ିଛି জগতে পড়িছি রাম পদরেণু কণিকায় পড়ি রাম পদরেণু কণিকায় পড়ি পাষাণ হইলা নারী পাষাণ হইলা নারী জগতে পড়িছি জগতে পড়িছি জগতে পড়িছি রাম পাদ